भागा से भागा तन हट जैसा बाबू तन हट जा झटका लग ये साल तो लगने नहीं खे कौनो महीना में सोचले रही कि लगन रहित तो नेव खिंचवा देते। अच्छा का कल जाई वही में ठेल मठेल के चलल जाई। पंडित जी घर बानी के ठाकुर अरे आओ ठाकुर आओ जल्दी आओ। प्रणाम पंडित जी आज तो बड़ा खुश बुझाता रखा जानते नहीं जजमान उठल बका। अरे जजमान तो 2-3 गो जजमान ऊपर पाए क्या साथ है हो अब बुझाते नहीं है कि कौना के पकड़ल जाओ कौना के छोड़ल जाओ। साफ लोगन 3 गो एक दिन लड़ गइल बा साफ लड़ गइल बा। अब एगो अठजाम के लोगन हाँ एगो तिलक के लोगन हाँ एगो बारात के लोगन और बोली कौन कराई या कौन ना कराई। हमारा खानदान के तो बुझते बानी अकेलवा आदमी कोनो के बाल बच्चा तो बाना एगो सारवा हमार रहे तो वो मत कुछ पूछी और पागल हनतिया साफा पगला गइलू। अरे जहाँ जाला काम बिगाड़िए के आवेला घेटुआ के निकाल देनी हमको जो तो ये लगन केंगा सामराई हो। अब ये हम करे पूछे नहीं रउआ से कि अब हमरा का करे के पड़ी 3 गो टकरा गइल बा एक एगो दिन बा तो हमरा लगे एगो उपाय बा। हाँ बताई तू हम मिल जाए के हाँ आ केहू के काम रात में हाँ आ केहू के काम दिन में हाँ आ केहू के 10 बजे हाँ आ केहू के 12 बजे दोनों गो नगद कमा लिया जाए। ठीक कहता नहीं हम तो जानता नहीं मियाज हमारा अपना गई रहा हमको नहीं पंडित जी के लगे चलता नहीं आ कोनो ना कोनो पंडित जी कल बता दें हमरा के हमनी के समझा जाइए तीनों। अब बोली कोई के इज्जत प्रतिष्ठा पर लोग साकार ले आ ना हाजिर होके तो गाली बोली कि ना गाड़ी बोली ठीक नहीं खे ये बात ठीक नहीं खे ये बात ठीक नहीं ना ना हजमिनिए कहतिया कि तू एक जगह जा एक जगह हम संभाल ले बोली ओकरा से समराई उसको साफा पागल भी बहुत कुछ पूछे ये बेरा वही हजामिन जा तारीसन ना ना तो तू कितना बुर्बक बारा जी अपना घर परिवार के भेजे तरह समाज में। अरे मत कुछ पूछी एगो लुगा खातिर हो बेचैन रहेले कोई एगो साड़ी कीन दे तो वो खाई रही कि ना एगो लुगा चाहिए बाबू साहब के यहाँ बड़का छाप वाला लुगा मिल रहा है। हाँ डगरा छाप उनका के यहाँ जाए तो बनारसी मांगे उनका के यहाँ जाए तो सिल्क के मांगे उनका के यहाँ जाए तो फलाना चीज ले इतना लालची ही हम कहते भगवान का कमी दिले बड़ा कोनो बाल बच्चा तो दिले ना एगो सार के पोस पास के इतना बड़का कोई से वो सारा दिमाग से हो गई वो तो जानता नहीं हम ज्यादा पागल हो गए। हाँ वो पागल हो गई भाई हम कहनी जो दी अपने घरे जो ये जाते जब जाता रहे वो काम बिगाड़ देता रहे और जहाँ गाड़ी बात आदमी सुन लेता तो का इज्जत रहो ना। अब मान ली है उम्र में गाड़ी बात सुनने के उम्र हो ना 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 हई जौन कनी हो 10 बजे दिन में 12 बजे दिन में आधा रात खान तू हम यदि चाहल जाइनू तो तीनों खींच लिया हाँ तीनों देखी वो तीनों अगर लगन रहुआ माने बचा देनी इज्जत बाँच गो तो बुझ जाई माने रहुआ जोन उठा के दे देनू गुरन में ना कोई पाका बान पाका बा लागेला तू अधिया बे सुन लो यही से तरह के हम कहीं ना बोला के ले जाई अधिया में ना 3 गो नु बा तो रहुआ तनिको दे त आधा तो हमार होइए जाई आधा होइए हां आधा होइए जाई हमरा ऐसा नु कहले सब संतोष रह तू तो अपनो ही माने लबर कर फिरे ल जानता नहीं हमार त जो तो में हवे तन 30 तलाक ना रही सो तनी हो जा अभी जजमान देखेला कि ठकुरवा आके थरियाइले तो नहीं खे पंडित जी के मुँह तो नहीं खे जो होत मान ली रुआ कुछ रहावे के पहले ही हम कलशा सजा के दीप जला के औजरी में धरे खातिर मान ली कि चाहू सबके व्यवस्था हमको दिन कूश ले आके गंगा जल ले आके हमारा पंचायत में तारा से बेसी जानकार के ठाकुर बाबू तो 14 कोस में जोड़ी लगा वाला कि बार है ना ना पंडित जी नहीं खोन ना हम तो डांका के चोट पर कोई नहीं वाह ठाकुर कि कोई मिल जाए जवार में उनका सामने टिक जाए पंडित जी के तो हम अपन एगो मुछ कमवा देवे का और जानी नु हाय कमवा देबे वाह अब तू वो धो लेबे नु त हमरा फरक ना पड़ी पंडित जी
कहल बा जे मियाँ बीबी राजी त का करिए गांव के पाजी जब तू ठाकुर आ हम पंडित जी दोनों आदमी के सलाह हो जाई त निकल जाई। जनता नहीं अब यादव जी बा की यहाँ सत्यनारायण भगवान के पूजा बा। अच्छा तो उस दिन तनी ऐसा घी मांग ली, घी कटिए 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 कटिए, अरे सजाओ दही के छाली के घी रखले बा। हमरो बड़ा दिन से लालच पंडित जी देखे वो जब बेईमानी ना होगे के चाहिए। मान ली कि 3-4 कटिया ले तो हमरा के तनी ओने से दे, तनी कम में हुई तो उन्हें दे दे, हम मान जाए ले ले, लेकिन घी जरूर मांगे बकरा। हमरा पता बा जे बुढ़िया भोर कोटिया घी धइले बिया भोर कोटिया त ढेर मांगे तब न कुछ तोहरो के देबा कुछ हमरो ठोक देबा के बाबू पूरा घी के ठगाई होई हो देखी, अरे हो देखी, अरे बाप रे बाप। एक बार चुनाव का माहौल बका जी पंडित जी ऐसे नु कहलिए रे कबो कबो तोर बुधिया सेठिया जाला। अरे जानते वोट नहीं के आई कौन वोट बड़का वोट सबसे बड़का वोट तार से भी बड़का, अरे बड़का आसमान से बड़का वोट आई बा। ई दिल्ली वाला तो ना हो बुझ तक ए ठाकुर तू बुझला बाकी पाछे से ई का कहता नहीं महाराज, ये कुसुलो तो नहीं खेलू ए जो केहू बा एक आदमी केहू कहू बा आपसी बात करनी हां ये तू समझल बुझल बाकी पाछे से हो देखी जी ये तो फूल के माला पहना बा। हमरा बुझाता जे नेता हो सुनी पहले हमार बात सुनी हो देखी। अरे बाप रे बाप, नहीं तो गाछों के गोड़ लागता बोका के गोड़ लागता महल जाल सब के गोड़ लागता भैंस के गोड़ लागता बकरी के मकई के बुझा तो पगला गल में का जरूर कोनो पागल नेता बन गइल बा ना। हाँ इ नेतवे पागल बा, इ नेता पागल हो गइल। सही कहता नहीं इ कोनो पागल नेता बनल बा आना तो नेता पगला गइल बा। सही कहता नहीं हमरा बुझाता जे कोनो पागल नेता बनल बा कि नेतवा पगला गइल बा, ये हमरा नहीं खे बुझा। ओ देखिए ओ बुढ़ियों के गोला के का बतियाता ही है जानता ठाकुर और बाबा के भी प्रणाम करता, बाबा के जानता रहो वोट मांगता वोट ओकरा ये नहीं के बुझा जे केकरा से वोट मांगता हौ देखा दे बोका के बकरी के सार सब केहू के गोड़ लागता ई तो बोल नेता बाजी सब पगला गइल हो देखी उठाने कोई नहीं खेलो को तो वो प्रणाम करता सुना साला रोड बा और तो वही प्रणाम करे चलाओ तो माँ पागल भाई साफा जरूर ही कोनो पागल नेता बनल बा आ चाहे नेता पगला गइल बा, ये बात बा। तो हम कहाँ कहतन जे नहीं खे पागल ना रही तो गाछ के पेड़ के पौधा के सब के प्रणाम करता, सबके प्रणाम करता ही। अच्छा अब हमनी के लोग बताओ एक सुने में होता कि वोट किनला सा पैसा दला सा तू पैसा लेके वोट मत दियो। हम पंडित जी हैं दक्षिणा में भले ले तू पैसा लेके वोट मत दियो। अपने दक्षिणवा में से तनी हमरे के ट्रांसफर कर दे रे ना भइलो तीसरी कला हनु तीसरी सब में तीसरी रहे, सब में तीसरी हम जहाँ कमाए वही में तीसरी रहे एकदम आने ताकि हमरा से पूछला के गरज नहीं है रउआ बुकिंग कर देब हमरो अपने साथ है हां बुकिंग कर एकदम ठीक। अब कोनो लगन किनो ओयन को है तो हमको अभी नाम पंडित जी से बुक हो गइल बा एकदम ठीक ठीक आ मिलजुल कर रह जाइनु त कमाइलो जाई।
ठीक बा तो प्रणाम पंडित जी। जी एकदम और नतवा के देखिए कट कोट ना रे जाकर होने सोट ना बुझाई हे